भैया, ओए, मैं ये कथों भैया। हाँ, का कथस मोर भाई? कइसे घर हे, एकदम सुन्ना सुन्ना दिखत हे कथों। अरे, घर के बात करथस? हाँ। सुनथस मोर भाई? इति आ। हाँ। अरे, तोर भौजी हा। हाँ। ए गांव में जब ले महोत्सव होही कि सुनिस, हाँ। तब ले ओहा नानचुन लुगरा बर रिसा के भाग। काबर? मोर बर नावा साड़ी ले कहिके। अतका गुस्सा हो गे? अरे अतका गुस्सा, अरे झगड़ा बीच में बाढ़ गे अउ घर ला छोड़ के भाग गे। भाग गे? हाँ। अरे जइसे मोर घर के डेरौठी ले बाहर पर कदम रखिस, मैं ओला ओतके बेर केहेंव, अरे जाए बर तो जात हस राधा, हाँ। लेकिन तैं याद रखबे कि तोर मइके के पहुंचत ले मैं दूसरा अपन बर बना राख। अरे दादा रे, ए भैया। ओए भाई। तैं दूसरा बना के लानहूं कहे हे? हाँ। अरे माई लोगन ला तो जय जयकाल मिल जाथे। हाँ। ये मामा लोगन ला का मिलही गा? सुनथस मोर भाई। हाँ। अरे मोर बात जबान में मैं हार जाहूं मोर भाई। अइसे? अरे नहीं मिलिस त कोई बात नहीं। हाँ। अरे भाई रहे तेन भाई। वो तो सही बात हे। ता तैं हा ओखरावत ले घर में साड़ी पहिन के रहि जी। ये दादा। मैं हा साड़ी पहिन के रहि जा। नहीं ये ठिकाना दादा। अरे मोरो जबान खाली मत जा। अइसे? हाँ। सुनथस भैया? हाँ भाई। त मोला पहिरे नइ आय गा। अरे ओखर बर चिंता मत कर ना, अलवा जलवा ला पेट। अइसे? हाँ। ले दे। ये ले। अरे ऐसा पहिरना हीरोइन फेल। अरे 16 हत्थी। जल्दी पहिर, जल्दी पहिर। अरे एक नंबर दिखबे रे। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी। अरे जल्दी पहिर ना, आ जाही रे। अउ ये दे पहिर डरे हंव। अउ कहूँ लोग लइका का आसरा करे त नहीं। जबान संभाल के बोलबे। मैं तोर भाई हों रे, तोर बड़े भाई। अच्छा, मतलब ठगे ठगे पहिराए हे। ठगे ठगे पहिराए। नहीं कहा था। हाँ, बने पहिर। ले यार, पहिर डरे। हाँ, बने पहिर। चल, डर ओ आतेच होही। हाँ, ले ले। अरे वो मोर बिना रहाय नहीं। ऐ तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे लाला। चल दई, अतेक सुंदर महोत्सव के कार्यक्रम होवत हे कहिथे, नानचन लुगरा ले दे केहे हंव मोर स्वामी ल। ओतके बात बर नइ लेवंव कहि दिस, रिसा के आ गे हंव बहिनी। गांव बस्ती के मन देखही, घर ह रोहन बोहन, दुनिया दुनिया ले सगा पहुना आही। मोर दुवारी म धुर्रा माटी पड़े रही, तेखर ले जावंव दाई, नइ लिही त का करहूं, मोर मइके के लुगरा ल पहिन के का तिहार ल मानहूं, जावंव ओ। हो रे हो, तोर सुंदरी काया। हरि बिना तरसे रे मन। हो रे हो, तोर सुंदरी काया, हरि बिना तरसे रे मन। चल दई, अई, देख ले, कपाट बेड़ी ह आज ले नइ ओधे रहिस, मोर घर के कपाट ह ओधे हे दई। अई खोला ना, हवा धुन नइ हा। ये वो, ये फलाना। अरे का वो फलानी? कब से दरवाजा में ना। हाँ। एकदम कुकुर बिलाई नरियात हे, तइसे सुनाई आत हे वो। देख। अरे बहिनी, कुकुर बिलाई बना ले हे, मोला लगथे दाई, काबर केहे रहिसे, मैं बनाए बिना अन्न के भोग नइ लगांव कहिके। सही बात हे का दाई, मैं कोनो डहर के नइ होहूं का बहिनी? अई खोलन कपाट ला। ए, काय? कुकुर बिलाई कोई नइ चिल्लात हे। हाँ? अरे माईलोगिन चिल्लात। अइसे? अरे जा, अउ वो पड़ोसी होही ना, ओला घर कोती ला खाना खवा। ले, मैं जात हंव। ले जा। ले घुस देबे बहिनी, कोन अस वो? अई खोल बहिनी। अई ले आ बहिनी अंदर में वो। अई कोन अस बहिनी तैं ह वो? तोला पहिली बार देखत हंव दई ह। अई मोला नइ जानस वो? नइ जानंव दई। अई मैं तो ये घर के मालकिन हंव वो, मालकिन। हाँ दाई, देख ले मालकिन हंव कहात हे। अउ लुगरा पहिने हे बहिनी, तेनो ह मोर मइके के, अउ मालकिन हंव कहात हे। कस ओ मालकिन? हाँ। ए घर के तैं मालकिन अस? हाँ वो। अउ तैं ह? अई, तैं परोसी होबे नहीं त ना कोई सगा होबे। तोर दादा भाई तोला मालकिन बना हे रे हत्यारी। हाँ, देखत हस कइसे ओ? ए सऊत। आ? अई भौजी तैं। भौजी तैं कहत कहीं नहीं हस। लुगरा ल पहिन के मैं अपन भैया बर रहि गे। आगी लगाय दाई। दादा, देख तो भौजी नइ आय कहिके दादा, मोला लुगरा पहिरा लिस। धोखा रिहिस रे भैया। कहाँ हे तोर भैया ह बाबू? आय? कहाँ हे? ओ भीतरी म हवे बा। कइसन मार तैं लुगरा पहिन के इहाँ खुसरे हस? धुर्रई गे हस तोर भाई बर। हाँ। भीतरी डहर हवय। घुस। इती आ रे। ए राधा, अरे तोला ए घर में आय के कोई जरूरत नहीं। सुनत हस स्वामी? हाँ? मोर से गलती हो गे रहिस हे, तेखर सेती चल दे रहे हंव। मैं माफी मांगे ला आय हंव। माफी मांगे ला आय हस? हाँ। देख राधा, अरे 5 मिनट के गुस्सा ह घर ला तोड़ देथे, अउ उही 5 मिनट के शांत दिमाग ह घर ला जोड़ देथे राधा। अरे बदला लेबे, त तैं नारी नहीं कहाबे ये संसार में। अरे कलयुग में नारी बनना हे तो अच्छा से नारी बन। अरे वो नारी बने रहिस हे, कोन जानथस? कोन ह? अरे अहिल्या बने रहिस हे, सती अनुसुईया बने रहिस हे। हाँ। अरे उही नारी तहूँ ला बनना रहिस हे राधा। अरे कलयुग में तोरो उद्धार हो जतिस राधा, लेकिन बदला के भावना से तैं नारी नहीं कहला सकस। सुनत हस या? हाँ। इही सब बात ला सोचे या। हाँ। ओखर सेती त मैं तोर दुवारी म आ गेंव, तोर से माफी मांगे ला आ गे हंव स्वामी। मोर से माफी मांगे ला? सुनथस राधा? हाँ। अरे अपन के पत्नी ला सात भूल में एक भूल ला माफ करथे कथे राधा। हाँ। अरे आज एक भूल ला तोर माफ कर देंव। अरे सुंदर सुशील स्वभाव से घर में तोला रहना हे। हाँ यार। चल ठीक। हाँ। अरे सुंदर घर परिवार ला चलाय ला लगही राधा। हाँ। ले चल। हाँ। ओ, ऐ तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला राम। तैया हे लला राम। आई तारी तैया हे लला राम। तारी तैया हे लला राम। तारी तैया हे लला। सुनत हस बाबू? हाँ भौजी। कोन समय के बात हे जानथस बाबू? नइ जानों भौजी। पति श्राप म, हाँ। माँ अहिल्या पड़े रहिथे बाबू। उद्धार पूछथे अपन पति देव ला, हाँ। हे स्वामी, मोर उद्धार कब होही कहिके। हाँ। ऋषि उद्धार बताथे बाबू, हे नारी, उही दिन तोर उद्धार होही, जेन दिन प्रभु श्री रामचंद्र जी मार्ग में आही। हाँ। बाबू, ओ दिन आगे बाबू। हाँ भौजी। प्रभु श्री रामचंद्र जी ओ जगह में आगे बाबू। हाँ। उही सब बात ला सोचे बाबू, आज हमर भारत में भी राम आगे हे बाबू। हाँ। ये सब बात ला सोचे बाबू, मोरो उद्धार हो जाही, महूँ गलती करे हँव बहुत बड़े कहिके बाबू। हाँ भौजी। आगे पावन बस्ती निकुम म, अउ माफी मांगत हँव, जेन गलती करे रहेंव, लुगरा कारण अपन घर टोरत रहे हँव। त बहिनी हो, अइसन ढंग के गलती नइ होना चाही। सबो झन से हाथ जोड़ के माफी मांगत हँव। सुनत हस बाबू, का लिखथे? हाँ भौजी। परम सम्मान्य श्री अवध राम साहू जी। हाँ। परम सम्मान्य श्री नारायण साहू जी, का लिखथे बाबू, सुनथस? का लिखथे भौजी? गौतम ऋषि के श्रापे कई बरस ल तपे। गौतम ऋषि के श्रापे कई बरस ल तपे। तारी तैया हे लला राम, तारी तैया हे। तारी तैया हे लला रामा, तारी तैया हे लला। गौतम ऋषि के नारी कइयो बरस ल तपे। गौतम ऋषि के नारी कइयो बरस ल तपे। तारी तैया हे लला रामा, तारी तैया हे लला। तारी तैया हे लला रामा, तारी तैया हे लला। गौतम ऋषि के श्रापे कई बरस ला काटे। तारी तैया हे लला राम, तारी तैया हे लला, तारी तैया हे लला राम, तारी तैया हे लला। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।